जल्दी जल्दी काम करो जाए ठीक नो। ठेकेदार आवे वाला बाड़े। हाँ तो आवत है तो हमनी के आज छुट्टी जोन बा उनसे मांगल जा कि छठी पे घरे चले के बा। तो तनी तेजी में कार कर जाए कहीं ठेकेदार तो देखिए ना कहीं हाँ नगद तेजी में कार होता। ठेकेदार आगे ले चला जाओ ठेकेदार आगे। नमस्कार मालिक। नमस्कार नमस्कार। कहो काम छोड़ काहे चले जात में जल्दी? काम छोड़ के ना नहीं जाए काम लास्ट है बा। अच्छा टाइम होइए गइल देखते अच्छा। बानी। हाँ एगो काम बा रउआ से कि छठी के त्योहार पड़ल बा। ये बताओ जा छठी के त्योहार तो ठीक बा हम छठ देखा छठ उठ तो हम मनाई ले लेकिन हम छठ खुट मान ला काम धाम इतना जोर में चलता है तैयारी बाटे मान ला तैयारी करे के बाटे तो ये बताओ ठीक के मालिक के ना देव हम तो कैसे काम चली हम छोट उठ के छुट्टी उट्टी देव नहीं। देखिए छुट्टी दी ऐसे कि हमनी के बिहार में इतना ज्यादा के मानी ले जा। अरे कुछ हो के तो मान ले काम के करी भैया घरे कोसी बा सबसे जरूरी बाटे। अरे तो कोसी उसी बात बताओ ठीक बा हम मानता नहीं तो लोग कोसी बा हम मानता नहीं लेकिन इतना बड़हन काम हुआ के करी हम मान ला कि 15-20 दिन में तैयारी देवे के बा 2 दिन रह गइल बा आ छठी के ठीक दूसरा दिन बाद में ठीक बा जा लो पैसा वैसा देव ना ही तो लोग तब मान लो अब हमारे पेमेंट को आई ठिकाने नहीं तो कौन तो लोग पेमेंट तैयारी ना हुई तो कौन हमसे आगे से मिली। अच्छा सरकार हमको पैसा दी पहले सरकारी काम ना हो पैसा जोन बा के मत दी रोकले रही आए जा तो देव लेकिन कम से कम किराया भाड़ा दे दी कि हम घरे चल जाए। कुछ पैसा दे दी किराया भाड़ा नहीं किया भैया सुनो पहले काम करे चल के तो के चले जा पहले आराम से चले छोटका चल काम करो टाइम हो जाता चाहिए लेकिन चल काम कर ऐसा बारा काम नहीं होई। सुने बाबू काहे वही काम नहीं होई काहे ना काम कर बोलो मालिक है रउरे जन बाकी थी चलते हमनी के 2 रुपया कमाता है जब हमनी के खुद नहीं समझ जब तक गाड़ी मारे बताओ ठीक बा मालिक के काम धामे से नहीं काम हमनी के चलो चलो अरे मैं दो बतिया मर जा मालिक मानो जब किराया भाड़ा ना तो लालच चोता काम है तू समझ कोनो मतलब अरे बतिया तो मानो लो चलो चल पहले हम चलते ले सब भाई